मंगलम भगवान शंभो मंगलम ऋषभध्वया मंगलम पार्वतीनाथा मंगलाय हरोहरः। आचम्या ओं केशवाय नमः। ओं नारायणाय नमः। ओं माधवाय नमः। ओं गोविंदाय नमो नमः। स्तववृक्षाल्यः। ओं अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थांगतो विवा यस्मरेत् पुण्डरीकाक्षं स्वायाभ्यन्तरसुचि पुण्डरीकाक्षप्रादो पुण्डरीकाक्षप्नादो पुनादो पुण्डरीकाक्षः। ओं पृथिवीतिमन्त्रस्यामेरु श्रीसुरञ्जन्ता कुर्मो देवता आसने विनियोगः। ओं पृथिवी त्वयार्ता लोका देवी त्वं विप्रार्ता तुञ्चधार्यमान् देवी पवित्रं कुरुजासनं ऊर्ध्वकेशी विरूपाक्षी मां सोऽर्धभोजने षष्ठदेवी शिखामध्ये चामुण्डे चापराजिते तीक्ष्णदंष्ट्रमहाकाया कल्पान्तदहनोपमान् भैरवाय नमस्तुभ्यमनुज्ञान् दातुमर्षि श्रीमद्भैरवाय नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः। ओं मा द्यौः शान्तिरन्तरिक्षगो शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वगो शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि जतो यतः समीयते ततो नो अभयं कुरु शन्नः गुरुडयाभ्यो भयन्नः पशुभ्यः शान्तिर्भवतु। श्रीमन्महागणाधिपतये नमः। लक्ष्मीनारायणाभ्यां नमः। उमामहेश्वराभ्यां नमः। वाणीहिरण्यगर्भाभ्यां नमः। श्रीवृन्दराभ्यां नमः। माता पितृकमलेभ्यो नमः। इष्टदेवताभ्यो नमः। कुलदेवताभ्यो नमः। ग्रामदेवताभ्यो नमः। स्थानदेवताभ्यो नमः। वासुदेवताभ्यो नमः। सर्वेभ्यो देवेभ्यो नमः। सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः। सत्यवतिसहिताय श्रीमन्महागणाधिपतये नमः। विश्वेशं माधवं डुण्डिं दण्डपाणिं च भैरवं वन्दे काशीं गुहां गङ्गां भवानीं मणिकणिकां वक्रतुण्डमहाकाय सूर्यकोटिसमप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा सिद्धिबुद्धिसहिताय श्रीमन्महागणाधिपतये नमः। एतत्कर्मप्रधानदेवताभ्यो नमः। सङ्कल्पः। ओं विष्णुर्विष्णुर्विष्णुः श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णुराज्ञया प्रवर्तमानस्य अद्य श्रीब्रह्मणोन्नीतिपरार्धे विष्णुपदे श्रीश्वेतवाराहकल्पे वैवस्वतन्त्रेष्टाविंशतितमे कलियुगे कलिप्रथमचरणे भूर्लोके भारतवर्षे जम्बूद्वीपे आर्यावर्तैकदेशान्तर्गतवाराणसी क्षेत्रे आनन्दवने महाशंशाने गौरीमुखे त्रिकण्टकविराजिते भागीरथ्याः पश्चिमे तीरे विक्रमसुखे बौद्धावतारे पूर्वादिष्टिसमुद्राणां मध्ये रौद्रनाम्नि संवत्सरे श्रीसूर्योत्तरायण दक्षिणायने महामाङ्गल्यप्रथमासूत्तमे मासे पुण्यपवित्रमासे श्रावणमासे शुभेः कृष्णे पक्षे अद्य अष्टम्यां सुकृतो वासरोऽस्तु अद्य वासरान्वितायां सौम्यवासरान्वितायाम् एवं ग्रहगुणगणविशेषविशिष्टायां सुकृतौ गोत्रः शुचिगोत्रस्य विनीतकुमार शर्माहं धर्मपत्नी समेतस्य मनीषा नाम्न्याः सकुटुम्बस्य सविवारस्य अर्थागोत्पन्नस्य बालाजी शर्मा नामधेयस्य सकुटुम्बस्य सविवारस्य भारद्वाज गोत्रोत्पन्नस्य शंकर सुब्रह्मण्यं नामधेयस्य कोकिला नाम्न्याः शाङ्करी नाम्न्याः संगीता नाम्न्याः सकुटुम्बस्य सविवारस्य भारद्वाज गोत्रोत्पन्नस्य सूर्यकान्तं नामधेयस्य सकुटुम्बस्य सविवारस्य गार्ग्यसागोत्पन्नस्य केनीना नाम्न्याः सकुटुम्बस्य सविवारस्य भारद्वाज गोत्रोत्पन्नस्य श्रीहरि शर्मा नामधेयस्य वेङ्कटनागकल्याणी लक्ष्मी नाम्न्याः नागाबालावंशिका नाम्न्याः सकुटुम्बस्य सविवारस्य भारद्वाज गोत्रोत्पन्नस्य प्रमोद मिश्रा नामधेयस्य अनिता नाम्न्याः रवि नामधेयस्य राहुल नामधेयस्य सकुटुम्बस्य सविवारस्य वशिष्ठगोत्रोत्पन्नस्य चन्द्रमोहिनी कुमारी देवी नाम्न्याः सकुटुम्बस्य सविवारस्य आत्मनः श्रुति स्मृति पुराणोक्तपुनःफलप्राप्त्यर्थं कायिक वाचिक मानसिक सांसर्ज्ञाता ज्ञाता चतुर्विध पुरुषार्थ सिद्धिद्वारा श्री परमेश्वर प्रीत्यर्थं कृपा प्रसाद लाभार्थं शरीरे उत्पन्नादिव्याधिजरा पीड़ा मृत्यु परिहार द्वारा प्राप्त लक्ष्मी प्राप्त्यर्थं प्राप्त लक्ष्म्याः चिरकाला संरक्षण पूर्वक सर्वत्र लाभ कीर्ति शत्रुपराजयार्थं आयु आरोग्यैश्वर्यावृद्ध्यर्थं सकल कामना सिद्ध्यर्थं श्री नवग्रहादिदेवतानुकूलता सिद्ध्यर्थं जन्मकुण्डल्यां वर्षकुण्डल्यां गोचरे चारिष्टस्थान स्थितवतक्रूरग्रहैः शान्त्यर्थं सदविष्टकामना सिद्ध्यर्थं मध्यदिने श्रीशाम सदाशिवलिङ्गोपरि यथा मृतलब्धोपचारदिव्यैः पूजनपूर्वक करिष्ये तत्रादौ निरुक्तासिद्ध्यर्थं महागणपतिस्मरणं च करिष्ये।
ओम मागणान्त्वा गणपतिगो हवामहे प्रियाणान्त्वा प्रियपतिगो हवामहे निधीनान्त्वा निधिपतिगो हवामहे पशुमा आमजानिकृतमा त्वमजानिकृताम्मा अम्बे अम्बिके बालिके नमाने अधिकशनाजुद्रिकाङ्काम्पीलवासिनीं मा श्रीमन्महागणाधिपते नमः सर्वोपचारार्थे अनन्तानन्तकोटि नमस्कारान् समर्पयामि नमस्करोमि न्यासः ओं नमो भगवते रुद्राय हृदयाय नमः ओं नमो भगवते रुद्राय शिरसे स्वाहा ओं नमो भगवते रुद्राय शिखाय विडा ओं नमो भगवते रुद्राय कवचाय ओं नमो भगवते रुद्राय निरताय विडा ओं नमो भगवते रुद्राय अस्त्राय पट गंगाधरंगरमणीजटाकलापं गौरी निरन्तरविभूषितवामवागं नारायण प्रियमनङ्गदापहारं वाराणसीपुरपतिं भज विश्वनाथं नमः पार्वतीपतये हर हर महादेव नमः शम्भवाय च मयोद्भवाय च नमः शङ्कराय च मष्कराय च नमः शिवाय च शिवतराय च भगवते शाम सदाशिवाय नमः ओं भू ओं भुवः ओं स्वः ओं मानवस्य दैघवे नमः बाहुभ्यां कृते नमः जातेर्दशिवा तनूरभूरा पापकाशिनी तयानस्तन्वा शन्तमया गिरिजन्ता विजागशीः गिरिजन्ता देवी शिवाङ्गतां गुरुमाग्योषेः गुरुगन्धकदा शिवेन पदत्वा गिरिजाच्छा वदामहि यदा नः सर्वमिज्जगदशमघोषमना सदाद्यभोजद्वक्ता प्रथमो दैभ्यो वीकका अहिं सर्वाञ्जं भयन्तर्वाशजातुधान्योदरातिः पराशुभासौ स्ताम्रो वरुणोरुहोषुमङ्गलः ये जैनुर्धा अविदोरिताः दर्शो वैखाग्वेडैवहे सौजो वज्रपति नीलग्रीवोऽभिलोहितः उदैनङ्गोपा अदरन्नदरन्नुदहार्जः सदृढो मृडयादिनः नमोऽस्तु नीलग्रीवाय साद्राक्षाय मीडुगे यथो जेयितवानो हन्तेभ्यो करन्नमः प्रमुञ्च सर्वरसोयोरत्योर्जाम्मार्याश्चदैकवः परातावगवोपवावियन्धनुः कवर्दिनो शल्यो बाणवा उदाने सन्निषिदायिकवा उष्यनिखङ्गतिः जातेः धर्मे धृतमास्ते बभूवते धनुदयास्मान् विश्वतस्वैक्मया परिभुजा परिते धन्वनो हे त्रिशमान्वर्तु विश्वदाथो जयकुलवारेष्वन्निदेदाम्मा आवाद्यगोजराक्षसते कुते निशीर्षल्यानामुखाशिवो नः सुमनाभवा नमस्तायुधायानातदाष्णभे उभाभ्यामुदते नमो भाव्यान्तव धन्वने मानो महन्तमुदमानो रवकं मानो क्षन्तमुदमानो क्षिताम्मा मानो बधेः पितरं मोदमादरं मानः प्रियास्तन्वोर्वरीरिखा मानस्तोके धनयेमाना आयुषमानो गोकुमानो श्वे गुरीरिखा मानो बीरामदभाविनो बधेरवन्तः स्वावामहे नमो हिरण्यवाहे शेनान्ये दिशाञ्चपदये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः वशूनां पदये नमो नमः जिग्विञ्जराजुगीमदे पदीनां पदये नमो नमो हरिकेशायोपवीदिने उषानां पदये नमो नमो वलुयाव्याधिने नानां पदये नमो नमो भविष्यते जगतां पदये नमो नमो रुद्रायादायिने क्षत्राणां पदये नमो नमः शूतायाहन्देवनानां पदये नमो नमो रोहिताय सौदये वृक्षाणां पदये नमो नमो भुवन्तये वायुसुरायोपदीनां पदये नमो नमो मन्त्रिणे वाणियाक्षाणां पदये नमो नमः चिर्घोषाय क्रन्ददेवतीनां पदये नमो नमः कृष्णाय दयादावदेशूनां पदये नमो नमः सहमानीनां पदये नमो नमो निखङ्गिणे गुहास्तेनानां पदये नमो नमो निजेरवे परिजरायारण्यानां पदये नमो नमो पञ्चदे परिपञ्चदे सायूनां पदये नमो नमो निखङ्गिणैकुदिवते दुर्गराणां पदये नमो नमः ऋगाभ्यो दिघागुद्व्योषधां पदये नमो नमो श्रीमद्भ्यो न कञ्चिभ्यो ग्रन्थानां पदये नमः नमः गणे गिरिजराय गुरुञ्चानां पदये नमो नमः गुरुभ्यो धन्वायुषमो नमो नमः धन्वानेभ्यः प्रतिदाने विषभो नमो नमः आयुषभ्यो विषभो नमो नमो विश्वेभ्यो विषभो नमो नमः स्वापद्भ्यो जागृतिभ्यो नमो नमः दयानेभ्यः आसीने विषभो नमो नामस्तभ्योदा विषभो नमो नमः सभाभ्यादिषभो नमो नमो विषभ्यो विषभो नमो नमः आभ्यादिनीभ्यो विजयन्ते विषभो नमो नमः गणाष्टगोमते विषभो नमो नमो गणेभ्यो गणविषभो नमो नमो व्रातेभ्यो व्रातोद्विषभो नमो नमो वृषेभ्यो वृषद्विषभो नमो नमो विरूपेभ्यो रूपे विषभो नमो नमः सेनाभ्यः सेनानिषभो नमो नमो रथभ्यो रथे विषभो नमो नमः दिव्यः सङ्ग्रहीति विषभो नमो नमो महद्भ्योर्वके विषभो नमः नामस्तचोरकारे विषभो नमो नमः दुलालेभ्यः कर्मारे विषभो नमो नमो निखादेभ्यः पुञ्जिते विषभो नमो नमः
स्वादिभ्यो मृगविषभो नमो नमः सुयादृषभो नमो नमो भवाय च हृदाय च नमः सर्वाय च पुष्पतये च नमो नीलग्रीवाय श्रीकण्ठाय च नमः कापर्दीनेशकेशाय च नमः सहस्राक्षाय धन्वने च नमो गिरिशयाय च विशिष्टाय च नमो मीर्षमाय च कुमते च नमो शिवाय च पावनाय च नमो बृहते च परिगीयसे च नमो वृद्धाय च वृधे च नमो व्याय च प्रथमाय च नमः शवे च जिराय च नमः शीघ्राय शीभ्याय च नमो उर्म्याय विष्वन्याय च नमो नादेयाय च द्विप्याय च नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमः पूर्वजाय च परजाय च नमो मध्यमाय च वल्भाय च नमो जघन्याय च बुद्ध्याय च नमः सोभ्याय च वृद्धयाय च नमो जाम्याय क्षेम्याय च नमः श्लोक्याय च वशन्याय च वृद्धाय च कल्याय च नमो वन्याय ह्याय च नमः श्रवाय च प्रसर्वाय च मासुकेणाय च श्रुताय च नमः सूराय वेदिने च नमो बिल्मिने च कवचिने च नमो पर्मिणे च पुरूदिने च नमः कृताय सुदेनाय च नमो दुन्दुव्याय च अनन्याय च नमो दुष्टवे च विषाय च नमो निगङ्गिणे च गुदिवते च नमस्तीश्रेकवे च युधिने च नमः स्वायुधाय सुधन्वने च नमः प्रियाय प्रियाय च नमः काट्याय च नीप्याय च नमः कुल्याय च हर्ष्याय च नमो नादेयाय च वैशन्ताय च नमः कुप्याय च वट्याय च नमो वेद्याय च ऋप्याय च नमो मेघ्याय च उद्याय च नमो वृक्षाय च वृक्षाय च नमो वात्याय च रेक्ष्म्याय च नमो वासव्याय च वास्तुवाय च नमः सोमाय च रुद्राय च नमस्ताम्राय च अरुणाय च नमः जङ्गभे च सुपतये च नमो गुराय च भीमाय च नमो ग्रेवधाय च सूर्यवधाय च नमो अन्त्रे च हनीयसे च नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्ताराय नमः जम्भव यजमयोभवाय च नमः शङ्कराय च वैष्कराय च नमः शिवाय च शिवतराय च नमः वार्ज्याय च वार्ज्याय च नमः वृत्रणाय ज्योत्रणाय च नमस्तीर्थ्याय च गुल्याय च नमः दिव्याय वेण्याय च नमः सिगद्याय विराज्याय च नमः किग्गोशिलाय क्षणाय च नमः कप्रदिने च वृस्तये च नमः हिरण्याय च वृषयाय च नमो वृज्याय च गोष्ठ्याय च नमस्तल्प्याय च गेर्ध्याय च नमो हृदयाय च वेक्प्याय च नमः काट्याय च गवरेशाय च नमः सुख्याय च हर्त्याय च नमः वाकुस्व्याय च ऋष्याय च नमो लोप्याय च ओल्प्याय च नमः ऊर्व्याय च सूर्व्याय च नमः पर्णाय च वर्णशिदाय च कृमाणाय च विघ्नते च नमः गिरिते च विगिते च नमः ईकुभ्यो ऋषभो नमो नमो भागिकेभ्यो देवानाकुलेभ्यो नमो विजयन्मत्केभ्यो नमो विजयन्मत्केभ्यो नमः निरतेभ्यः द्राभे अनुस्मरे दर्दनीलोहिता सम्प्रजानां मेघां पशूनां मा भीर्मारोग्मोचनः किञ्चनामुदायिमा रुद्राय तवसे कवर्दिने शतवीराय प्रवरामहे मदेहे यथा सामसुधिपते जतवदे विश्वम्भ्रामे सुनाद्रह्मा जाते ऋषिवादनो शिवा विश्वाहा वेगजी शिवादस्वेगजी दयानो जीवसे परिणो रुद्रशहे दृढकुवर्वेगजधर्मदिखायोः आपस्थिरामाघष्टोकायतनयाय वडामि दुष्टमतिशो नहादुपुनः परमे वृक्षायुधन्निधाय कृमसानादिपीडाकृदागहि विकीर्तबिलोचनवसे सुखवाजासे सर्गो हेतुयोन्निस्वनिभुवन्तुताः सुनानिसो बाभो सवेदयः ताशामीशानुपराजीनां मुखाकृतिय सङ्ख्यातासुराळिजेर्वधिभूम्यां मादेका गुजुर्योजने वदन्वान्शीस्मिन् मातर्णवेन्द्रशीयवादी देका गुजुर्योजने वदन्वान्शी नीलग्रीवाहादिकण्ठा देवगोरुदावृताः देका गुजुर्योजने वदन्वान्शी नीलग्रीवाहादिकण्ठाः द्रवादाक्षमाचराः देका गुजुर्योजने वदन्वान्शी जय वृक्षे गुञ्जरा नीलग्रीवाविलोहिताः देखा गुजुर्योजने वदन्वानुषी जय भूतानामतिविकासाकृतिरः देखा गुजुर्योजने वदन्वानुषी जय प्रथां पतिरक्षैलुरावृतः देखा गुजुर्योजने वदन्वानुषी जय तीर्थानवरजनिकासानिङ्गणः देखा गुजुर्योजने वदन्वानुषी जय नैकुतो जनान्ना देखा गुजुर्योजने वदन्वानुषी जय तावन्दशिभूया घोषस्यादिसोरताभिः देखा गुजुर्योजने वदन्वानुषी नमो देभ्यो जय दिव्येकां परिगुहा तेभ्यो राज्यधरादिभ्योर्द्वाहादिभ्योर्मोसेनो बन्धुसेनो वृणेन्द्रेजन्मोशनो कृमेखाञ्जाम्बे स्वाहा नमोदेभ्यो चन्द्रिये जयखाम्बादिग्वाहादिभ्यो राज्यधरादिभ्योर्द्वाहादिभ्योर्मोसेनो वन्दुतेनो वृणेन्द्रेजन्मोशनो कृमेखाञ्जाम्बे स्वाहा नमोदेभ्यो जयगावन्नविग्वाहा तेभ्यो राज्यधरादिभ्योर्द्वाहादिभ्योर्मोसेनो वन्दुतेनो वृणेन्द्रेजन्मोशनो कृमेखाञ्जाम्बे स्वाहा ॐ भूं भुवां स्वाहा ॐ मातरम्भगञ्जामहे सुगन्धिं पुष्टिपतराम्मा उर्वारुकुमिवन्दनामृतो मुख्यमामृताता त्र्यम्बगञ्जामहे सुगन्धिं प्रतिवेदनाम्मा उर्वारुकुमिवन्दनामृतो मुख्यमामुदः ॐ मा सद्यो जातं रुद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः भवेनादिवेस्मान् भूतवाय नमः
वामदेवाय नमो जेठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलिविकरणाय नमो बलिविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमदनाय नमः श्रीभूतदमनाय नमोन्मनोन्मनाय नमः घोरेभ्यो घोरेभ्यो घोरगोरेभ्यः सर्वेभ्यो नमस्ते अस्तु रूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ईशानः विद्यानां विश्वासभूतानां ब्रह्मादिपितर्ब्रह्मणो दिपितर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदाशिवं मा शिवो नाम शिवतिथिते पिताय गोषेः निवेदयाम्यायुघेनाद्या यप्रजननाय राजभोगाय प्रजास्वाय शुभेत्याय शिवानि देव सवितद्दुरितानि पराशुभाय उदरन्तन्ना शिवाद्योः शान्तिरन्तर्षगो शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरूपदयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्मशान्तिः सर्वगो शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि सर्वे काम्बाय कभ्येदानागुरशो यत्राम सर्वे कावैनवेदानागुरशेन विकिञ्चिति अमृताभिषेकोऽस्तु शान्तिपुष्टिस्तुष्टिश्चास्तु नमः पार्वतीपतये हर हर महादेव नमः शम्भवाय च मयोभवाय च नमः शंकराय च मश्कराय च नमः शिवाय च शिवतराय च भगवतेजां सदाशिवाय नमः महाभिषेकान्ते शुद्धोदीक्ष्णानं समर्पयामि नमो भगवते रुद्राय हृदयाय नमः नमो भगवते रुद्राय श्रेयस्वाहा नमो भगवते रुद्राय शिखाय विडा नमो भगवते रुद्राय कवचाय ओम नमो भगवते रुद्राय निद्राय विडा ओम नमो भगवते रुद्राय अस्त्राय पटा सानन्दमानन्दवने वसन्तम् आनन्दगन्धमृतभाववृन्दं वाराणसीनाथमनाथनाथं श्रीविश्वनाथं शरणं प्रपद्ये नमः पार्वतीपतये हर हर महादेव रत्नैकल्पितमानसं हिमजलैः स्नानं च देव्याम्बरम् नानारत्नविभूषितं मृगमदामोदाङ्कितं चन्दनं जाति चम्पकबिल्वपत्ररचितं पुष्पं च धूपं तथा दीपं देवदयानिधे पशुपते हृत्कल्पितं गृह्यताम् सौवर्णेन नवरत्नखण्डरचिते पात्रे घृतं पायसं भक्ष्यं पञ्चविधं पयोदधियुतं रम्भाफलं पानकं शाकानामयुतं जलं रुचिकरं कर्पूरखण्डोज्ज्वलम् ताम्बूलं मनसा मया विरचितं भक्त्या प्रभु स्वीकुरु छत्रं चामर्योर्युगं व्यजनकं चादर्शकं निर्मलं वीणावेरिमृदङ्गकाहलकला गीतं च नृत्यं तथा साष्टांगं प्रणुतु स्तुतिर्बहुविधा एतत् समस्तं मया संकल्पेन समर्पितं तव विभो पूजां गृहाण प्रभो आत्मा त्वं गिरिजामते सहचरा प्राण शरीरं गृणम् पूजा ते विषयोपभोगरचना निद्रा समाधिस्थिति संचार पदयो प्रदक्षिणविधि स्तोत्राणि सर्वागिरौ यद्यत् कर्म करोमि तद्वदखिलं शम्भो तवाराधनं करजनकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा परार्धं विहितं वा सर्वमेतत्क्षमस्व जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो नमामि समीशान् निर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपं
निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं चिदाकाशमाकाशवासं भजेऽहं निराकारमोङ्कारमूलं तुरीयं गिराज्ञानगोतीतमीशं गिरीशं करालं महाकालकालं कृपालं संसारपारं नतोऽहं तुषाराद्रिशङ्कासघोरं गभीरं मनोभूतकोटि प्रवासी शरीरं स्फुरन्मौलिकल्लोलिनी चारुगङ्गा लसद्भालबालेन्दुकण्ठे भुजङ्गा चलत्कुण्डलम्भ्रो सुनेत्रं विशालं प्रसन्नाननं नीलकण्ठं दयालम् मृगाधीशचर्माम्बरं मुण्डमालं प्रियं शङ्करं सर्वनाथं भजामि प्रचण्डं प्रकृष्टं प्रगल्भं परेशम् अखण्डम् अजं भानुकोटे प्रकाशम् त्रयाशूलनिर्मूलनं शूलपाणिं भजेऽहं भवानीं पतिं भावगम्यं कलातीतकल्याणकल्पान्तकारी सदा सच्चिदानन्ददाता पुरारी चिदानन्दसन्दोहमोहापहारी प्रसीद प्रसीद प्रभो मन्मथारी नयावधुमानात्पादारविन्दे भजन्ति हलोके परेवानराणां न तावत् सुखं शान्ति सन्तापनाशं प्रसीद प्रभो सर्वभूतादिवासं न जानामि योगं जपं नैव पूजां नतोऽहं सदा सर्वदा सम्मुतोऽभ्यं जराजन्म दुःखौ गतातप्यमानं प्रभो पायापन्नमामि शम्भो रुद्राष्टकमिदं प्रोक्तं विप्रेण हरतो स ये पठन्ति नरा भक्त्या तेषां शम्भो प्रसीदति दूरज दूर्वदूर्वन्दन् दूर्वदन् जोष्मान् दूर्वदिदन् दूर्वजं वयं दूर्वामः देवानावशिवनिधमगोसरितमं पवितमं जुष्टतमं देवहूतमं माधुपाग्रापयामि प्रत्यक्षदेवं सन्दर्शयामि अस्तु वृक्षाल्यः नैवेद्यं निवेदयामि नाभ्याशीरन्तर्विभूषिष्णोद्योः नमवर्तदाभ्यां भूर्दिशा त्रोत्साः लोकामकल्पयन्नादेन मुद्रां प्रादर्शा ॐ प्राणाय स्वाहा बाणाय स्वाहा व्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा ॐ समानाय स्वाहा ॐ ब्रह्मणे नमः इदगो अभिः प्रजननं मे असुरवीरगो यवान् गुरुमस्ताये आत्मधनगजायनि भविष्यनि लोकजन्यवयदनिग्निः प्रजां बहुलां मे करोत्वन्नं पयोरे कोऽस्मा सुदत्ता आरार्तिकमहं कुर्वे पश्य मे वरदो वाजलेन शीतलीकरणम् जलेन शीतलीकरणं हस्ताभ्यां देवताभिवन्दनं हस्ताभ्याम् आत्मवन्दनं हस्तौ प्रक्षालनं मन्त्रपुष्पाञ्जलिः ॐ यज्ञेन यजन्तदेवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्ना ते हनाकं महिमानः तत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः
नानासुगन्धिपुष्पाणि यथा कालोद्भवानि या पुष्पाञ्जलिर्मया दत्ता ग्रहाण परमेश्वरा यानि कानि च पापानि जन्मान्तर्गतानि च तानि सर्वाणि नश्यन्तु प्रदक्षिणां पदे पदे नमः सर्वहितार्थाय जगदाधारहेतवे पञ्चाङ्गोऽयं प्रणामस्ते प्रयत्नेन मया कृता पञ्चाङ्गं वा प्रणमेता प्रार्थयेता मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वरा यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे पापोऽहं पापकर्माहं पापात्मा पापसम्भवा त्राहि मां पार्वतीनाथ सर्वपाप सर्वकष्ट सर्वदुःख हरो हरः अनेन यथा मृदुलमुच्चारद्भ्यैः पूजनपूर्वकरुद्रपाठपूर्वकरुद्राभिषेककरुणः तेन श्रीशां सदाशिवः प्रियन्तां नमः यस्य स्मृत्यादिनामोक्त्या तव पूजाक्रियादिषु न्यूनं सम्पूर्णता याति सद्यो वन्दे तमच्युतम् ॐ विष्णवे नमः ॐ विष्णवे नमः ॐ विष्णवे नमः विष्णुस्मरणात् परिपूर्णोऽस्तु नमः पार्वतीपतये हर हर महादेव सत्याः सन्तु यजमानस्य कामाः